बिटशामी सूफ़ी यूनिवर्सिटी के प्रोफेसर्स ऐं लेक्चररनि वाइस चांसलर खिलाफ़ एहतिजाज कियो। प्रोफेसर डॉक्टर एजाज खोसो, प्रोफेसर डॉक्टर अली मुराद लंजवाणी, प्रोफेसर इरफान ज़ेब, मारिया उरूसा ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतिजाज कयो। उस्ताद चवनि था 5 वरियनि खां रेगुलर पढ़ाए रहिया आहियूं ऐं PhD होल्डर्स बि आहियूं, पर वाइस चांसलर परवीन मुंशी 70 वरियनि जी रिटायर्ड प्रोफेसरनि खे यूनिवर्सिटी में भर्ती करे रही आहे ऐं खेनि पको नथो कयो वञे। उन्हनि जो चवणु त सुभाणे परवीन मुंशी कराची जे दाऊद इंजीनियरिंग यूनिवर्सिटी में सिलेक्शन बोर्ड विहारियो आहे, जेको बिटशाह सूफ़ी यूनिवर्सिटी में हुअणु घुरिजे। कराची में इजलास सॾाइणु गैर क़ानूनी ऐं अदालत जे हुकुम जी भञ कड़ी हूंदो। हुन जो चवणु त हुन बोर्ड खे हरगिज़ तस्लीम न कयो वेंदो, जेको रुगो वाइस चांसलर जो ज़ाती मक़सद ऐं फ़ाइदो आहे। उस्ताद चवनि था VC जे गैर संजीदगी ऐं नामुनासिब रवैये सबबि यूनिवर्सिटी तबाह थी रही आहे, पर VC ख़िलाफ़ केर बि तहरुक वठण लाइ तयारु नाहे। हुननि जो चवणु त VC परवीन मुंशी खेनि मुख़्तलिफ़ नमूननि सां हिरासा पिणु करे रही आहे त जीअं हू यूनिवर्सिटी मां निकिरी वञनि। हुननि वॾे वज़ीर ऐं सिंध जे चीफ सेक्रेटरी खां तुर्त नोटिस वठण जो मुतालबो कयो।